हाँ, एकली एकली चा पीण लाग रही है, मेरे ती भी लिया बाहर। ए ओ बाबू। मैं के तेरी दुश्मन हूँ? बाबू की बना के दे के आई हूँ, दो घूंट बची थी, ले तू ले ले घूंट। रहण दे, के नाम करवाओगी? मैं न्यू कहूँ थी, मखा भिवानी चाल पड़ती आज। चाल ले, मन्ने भी चालणा है। अरे तो सारा दिन वही काम चाल रहा है, यो काम कोना खत्म होवे। काम तो बेबे न्यूए चाले जागा। मन्ने तो दो तीन जोड़ी जुराब लेके आए, जाड्डे में ना रे जुराब पाटे। जुराब कोनी, एक जोड़ी जूते लेके आऊंगी, एक जोड़ी माँ के लिए आऊंगी। जूते वा भी रोले करण लाग रही, मेरे जूते ना ल्याके देंदी। जाण तो खुद जावां तो खुद अपनी चीज नहीं ल्या। सारे घर में टोह है, आड़े बत्ता ही पकोड़े तारण लाग रही हो। के हो गया? क्या होता? ये गाबे किसने धोए थे, न्यू बता? के हो गया? इनका नाश कर रखा है। नाश कितने महंगे। क्या कर दिया इनका? अच्छे सुथरे तो धो रखे हैं, क्या कमी है इनमें? कितने महंगे कपड़े हैं, न्यू बेरा है? मन्ने 100 बार समझा रखे है, मशीन में मेरे कपड़े ना धोया करो। जै मेरे कपड़े धो ना, तो हाथ तै ही धोया करो। आग लगा दी इस 1000 रुपये की बुरशट का। एक तो ना, अपनी औकात ना देख के फिर बोल्या कर। हाँ। ठीक है, इतने महंगे लत्ते हैं ना, तो इतने सुथरे लग गए ना तेरा, तो खुद धो लिया करे। अरे ना, ना, मैं बेरा तेरा कितना बेरा लगा ना, तो माँ तै कह दे, अक मेरी बन्नो ल्या दे, वा धो देगी जुकर तू कहेगा। तो थम के काम आओगी फिर? थारी क्या आरती तारां? काम ना काम बहुत हो जा सै घर में, आई बात समझ में? और तेरी नौकर कोन्या मैं। मैं न्यू कहूँ फालतू ना बोलो ना, कान के नीचे एक आओगा बढ़ा के देसी। ओहो! देखे। तू इतना हो गया कि कान के नीचे मार देगा? इब बताई, म्हारे आदमी ने पांच आंगली ना लगाई, तू मार देगा? तू कर बात तो मार के दिखा, फिर बताऊं तन्ने मैं। वे तो रांड के गुलाम सैं, मैं के गुलाम सूं? थोड़े दिन डट जा, तन्ने भी बता देंगे, रांड का गुलाम है। वा लाल लुगड़ी आली आगी ना, जब थप्पड़ का अर मुंह का थोड़ा भी बेचारा लगा तेरा। ए, के समझाण लाग रही है तू, अर क्यों मुंह लागण लाग रही है? यो तो लुगाइयां ने भी माफ कर रहा लड़ाई करण में, हम तो न्यू लागा जाण तो इसकी बराबर नहीं है, न्यू लड़ेगा। यो तो शुक्र मना, थम मेरे कोनी आई, ना तो थारी ऐसी झाम तारूं जचा जचा के। तेरे कोनी तारे तू झाम, तू इतना क्यों बोल्या करे? अरे तू शुक्र मना इसके बाबू ने हाँ भर ली, नहीं कौन परथा करे था तेरा? मैं करवाऊं भी कोनी। इसी लाऊंगा के मैं? मैं तो इसी लाऊंगा जो दो दो चोटी करके चल लेगी। हाँ, दो दो चोटी करके चल लेगी। नहीं, इसी का क्या मतलब है? क्या कहना चाहवे तू? अरे तो सारा दिन कुर्सियां तोड़न लाग रही बैठ की। फिर सारे घर का धंधा ना फूकते हमें। थम ही काम करो। ना तेरी माँ। जी रहो काम का। जिदन तेरी माँ काम का लागी रहेगी ना, उदन आंख्यां में ढीढ़ आवेंगी। हाँ। हाँ। आंख्यां में ढीढ़ आवेगी, बोल वाली पड़ी रह। करके लाल होठ खून पीणी रांड बरगा। ये ले तो अपने कपड़े और जाके ने धो ले, कोनी धोते। और आज के बाद में तो मैं आग भी ना लगाऊं, बता दी है। हाथ कोनी। अपने हाथ तै धो लिए तू भी। मेरे कपड़ां ने, मेरी चीजां छेड़न की कोई जरूरत नहीं। हाँ, तो तू भी ना छेड़्या कर म्हारी चीजां ने। हम भी देखा करे। और राजी भी कोनी तेरी चीजां ना छेड़ के ने, हम तो न्यू सोच ले, चल कोई बात ना, छोटा देवर सै। ए, क्यां का छोटा देवर है? इसे देवर होता तो बढ़िया ना होता ना, तो न्यू हो जाता, कम से कम न्यू तो सबर था कि म्हारा देवर कोना। हाँ। इसे इसे देवर है। यो तो सिर पे खेल रहा है। बोल वाली रही बे। तो बोल वाला तू भी रह, बता रहा है। बोल वाली। बात खत्म हो ली ना, थम मेरी चीजां हाथ नहीं लगा दो। हाँ तो जा, म्हारा दिमाग खराब ना कर। हाथ भी ना लगाते हम, ले जा इन गबोड़ां ने। एक मारूंगा, बोल वाली पड़ी रह ना। इसको मैं रहता मारूंगी रे। लड़ा रखी हुई किसी ने तू। यो इतना क्यों बोल्या करे यो? सही नकछेदी सा। मेरा तो जी सा करे इसका सर ना फोड़ दूं। बेरा ना के खा के जाम रखा है इसकी माँ ने। और क्यां खातर परथा करवाण लाग री, छोरी ने डोबण लाग रही है। तू इब्बे ना जीण देता, यो पाछा जीण देगा? यो काबू में जब आवेगा, यो गूठे तले जब दबेगा, जब इसका अपनी आ लेगी, ठीक है? न्यू गाड्डी जुबान दे रखी भगवान ने, न्यू गाड्डी जुबान है। क्यूकर बोल, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है। अगर लुगाई आए पाछा क्यूकर डटेगा यो आदमी? मेरा तो दिमाग खराब हो लिया सोच सोच के ने। कोई तो रांड घर पड़वाया करे, पर आड़े यो रांडा ही ना डट रहा। ये डट तो जागा, इसका नकेल तो घलण दे। अर वाए बात है, वो कहावत तो तम सुनी होगी, रांड और सांड किसे के बस के कोनी होया करें। को दिन डट जा, हो लेण दे एक बार इसका परथा। सारी कहावत भी साची ना होया करे, इसका भी घलेगी नाथ। ए, किमे आणी जाणी कोन्या, यो बारह पत्थर पार है, यो डटण का के यो सांड है। तो मेरी भाण ने के कम लगा रही हो, अभी पूरी 43 है। देखांगे किसे के बस में कर लेगी। म्हारा तो जीणा दूभर इसने करे राख्या है। हमने तो 1 मिनट भी सांस कोन्या इस घर में, कितना ही काम कर लिया, चाहे कितना ही धंधा फूक लिया, किसे का भी गुणगान कोन्या। एक आदमी तो न्यू कह दे, बहू कमेरी आ रही है भाई फलाणा का। ए, कोई कह तो दे। आह, ले भाई, को देर करांगे आराम। हे भगवान, सुक्की नींद, सो लिया। यो आराम में करे जाइए। ओहो, मैं तो सोचा मैं सोऊंगा, मन्ने के बेरा भूचाल आवे है। हाँ, मैं तो भुजाल लागूंगी तमने, सुथरा ढूंढ बसा दिया ना थारा। हाँ, ढूंढ तो बसा दिया, फिर? ठीक है, जो कोई और आओ तो उजाड़े है ना, जिसका तू नहीं उनके तो उजड़ रहे हैं। हैं, या कमी क्यों रखे है? मैं तो म्हारा घरां चल जाऊंगी इब भी। बालक तेरे बराबर के हो रहे हैं, ब्याह दिए, थ्या दिए। एक रह रहा है, इसका भी कर दिए। एक बात तो सही नहीं, इसा ढाल बोला जो सैयद प्रसाद मांगे तू, सुथरा ढाल बोल ले। क्या बड़ा सुथरी ढाल बोला है, छोड़ इन बातां ने। अपनी तो न्यू ही रहणी शर्माणिया, या कोन्या खत्म होंदी। अच्छा। अच्छा। चलो। वो कुलदीप ने देखो दिखाई, इसने तो ना कतई पानी सिर तै ऊपर कर दिया। एक बात कहूँ स्याणी, बुरा तो नहीं मानेगी? जो बुरा मानना क्यों हो, बुरा भी मानूंगी। बुरा मानना तो मान ली, मेरा के लेगी, वह तेरे लिए बात तो बालक बराबर की हो रही है। मैंने एक कहावत सुनी थी, अक इसी तो खाट अर इसे खाट के पाए, इसी रांड अर इसे रांड के जाए। इसे तन्ने जाम राखे सै। अच्छा, वो मन्ने अकेली ने जाम राखे सै, थारा तो किम्मे कोन्या है ना। मेरा गुण तो आए कोनी, ये तो तेरा ही बोल रहा है जो तू बोल्या रै न्यू। रहण दे, ये लड़ाई आले लक्षण तो थारे सै, मेरे कोन्या। देख, किसे का तो नू देख्या करां हां, देवर भाभी का इतना प्यार होवे है, जो बस लोगां देख देख के नू जले जा सै। अर पर एक अपणा सै, इनका तो देवर भाभी का नू लागे 36 का आंकड़ा सै। तो तन्ने गाल में किसे बना के राखी तेरी दुरानी जेठानी आगे, न्यू यो सै। हे भगवान। भगवान के करेगा इसमें? कर्म तो तेरे करेड़े हैं। बोले, उस वाली बात सै, बेमाता के लेकर उघाड़ उघाड़ देख, जिसे बो राखे उसे काटने पड़ेंगे, मेरा कोई खोट कोनी। हाँ, मन्ने अकेली ने बोए थे, है ना? तो तेरे गैल लड़न मैं जाया करदा? बोले, मन्ने एकली ने बोए थे, अच्छी बात करे, मेरा तो खेत क्यार का काम। तो इब समझा ले, अपणे आली शिक्षा इब दे दे उस ताई, इब कौन सी कमी रहगी? ये भी बांध पड़ेगी, इब किमे ना हो सके। क्यां तै कोनी हो सके ने? इब तो अगली आओगी, वा सुधारेगी, सुधार सकेगी तो। मेरी कौन सा। वा कहावत तमने भी सुनी होगी, ईंट जिसा खोरा, बाप जिसा छोरा। हाँ, वाह, वाह, देखिए सूत्र टेक दिया है। पहले न्यू कहा करती, मेरा बेटा है, किमे कह ना दिए, स्कूल में तो बालक न्यू घुल्या करें। अरे उस टाइम मेरे लिए लेके तने पका लिया। तो अच्छा, उड़ै तै वे छेत दे, बगैर फालतू कर वो छेतण दूं। अच्छा, उनका दिमाग खराब था, ऐसा कर लो घोड़ा हुए। रहने दे। ए, क्यों? हमने बिगाड़ दिया वो। ना, तन्ने कोनी बिगाड़्या, बिगाड़्या तो मन्ने सै। हाँ, या बात सही है, तुमने सौ की सौ। देखो, साहब वाली, क्योंकि राजी होएगी। मन्ने मेरा नाम नहीं लिया, लड़ाई तै डरूं मैं। रहण दे, लड़ाई तै डरे सै तू, किस दिन लड़ाई कोन्या करता? जे आराम तै प्यार तै भी बतलाण आऊंगी ना, तेरी तो लड़ाई तैयार पावै सै। ओहो, प्यार। बहाना ले लेके। न्यू बेरा है प्यार किसका नाम हो सै? सुण्या ही सुण्या, अगर करया भी साथ नहीं। ना, मन्ने करणा ही कोन्या आता। राग लगाई सै प्यार का, मन्ने कोन्या जरूरत। और किसे मन्ने बेरा है, इसे तो वही ऋषि तू साड़ गाल दी। ओहो। ओहो, के थी मैं? आण दे मेरे भाई ने भी काला, उसने सारी बात बताऊंगी कि नू कर करके मेरे गेली लड़ा सै। ओ तेरा भाई की टीसी टीसी हो रही है, 10 बार कह दे जी, जा लेण आऊंगा, लेण आऊंगा, कोनी आवे, वो भी गैल छुटवा रहा है। डट जा, गैल छुटवा रहा सै। जो दो दिन घर ने चली जाऊं ना, तो डीठ आ जा मैं। डीठ तो आंदी कोन्या, आंदी कोन्या, जाके बैठ गई, बराबर के बालक हो रहे सै, बहुआं सै घर ने, उनने संभाल ले, पर ना। यो मिक्स वेज मेरा कड़क कर्म में लेके दे दिया, आधी पंजाबी बोला, आधी हरियाणवी, आधी राजस्थानी। रहण दे तू, छोड़ इन बातां ने। के बोल रहा, पैदा हुई थी तू? तू रहण दे, नू बता दे, चा पीवेगा के? ओहो, एक जोटा हो गया, सांस रात ने। अरे चाय घूंट तो लेके आवे हाथ में तू। अरे मैं तो उनकी लड़ाई सुन के आई थी, इब बना के ले आई, देखा तेरा के। लप्पन दूती, ही, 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 रावण की ढाल है। एक आध बड्डर लहा लागण लग जा मन तो। साफ ना करया, कानून धर के जांदी रही। क्या कर रही हो भागवान? घास काटूंगी थारे खातर। घास काटेगी? किसी लुगाई है तू, म्हारे खातर घास काटेगी? डांगर ला ली के हम तने? डांगरां तै कम भी कोनी है कुणबा। एक तो है ना, किसे का छो तू मेरे ऊपर ना तेरे कर। मन्ने बेरा है तेरे कान चसे पावैं 24 घंटे। सींग जाम रे मेरे तो। आवे है कोई सारो उसका ही पहनो दी न्यू। तो बात है, क्यों मारा है? खामखा तेरा सर हो जाएगा। मेरा तो सर होया ही हांडै है तू। के सब्जी बना सर तो उस दिन हो गया था जिस दिन तेरे नाम की मांग भरी थी मेरे घर क्यां ने, तू तेरी गैली चालती करी थी। तो फिर इब के सलाह, चूड़ी फोड़न की सलाह है, बकवास करणा है करी। एक तो ना मुंह संभाल के बोल्या करो, गोबर आवे मुंह में वो फेंक दो बाहर। तू सारी ना लाल ताती क्यों रहा करे? कुआं तो सीली पा गया भागवान है। काम बताओ के सै? काम? शॉपिंग खातर है के? सैलरी आई है। आ गई? कितनी है? 28। इब नू ना बूझिए, बाकी कड़ै गए। बताओ, पूछू कोनी, बताओ। अरे मैं ना जमा करण लग रहा हूँ, गाड़ी लेवांगे। सही है, गाड़ी तो ले लियो। फिर भी ये इनमें तो 8000 रुपये तू रख लिए। आठ में के होगा है? समझा करे। ठीक सै। और 20,000 रुपये चाहे बाबू ने दिए और चाहे माँ ने दे दिए। ठीक सै। देखी, पहले काटेगी, इस लुगाई का भरोसा नहीं, विश्वास नहीं। चिप रहे हैं ना, वो करे। क्या करूं? ले, ये जे आठ होंगे, सात होंगे, जे भी होंगे, दो, चार। अरे, पाँच छह काट लिए, तेरे धोरे ही रहेंगे। मन्ने नू बता, मैं क्या करूं? आपे दे दिए अपनी माँ ते। ये मेरे तो ये आ गई, जे भी सही ये आठ और चाहे 10 हो। सवेरे सवेरे तो ठंडा पाणी रहवै है, हाथ धोंदी ने भी हाथ ठर रहे हैं। कै बर कह दी, राड़ ल्या दियो, पर ना। कुलदीप। हाँ, बोल। मैं तो इतनी आराम तै बोलण लाग रही हूँ, कदे तो आराम तै बोल लिया कर, भाभी लागां हाँ, कदे तो प्यार तै बोल लिया कर। अरे मीठी बिजली, मन्नै आराम तै ना बोल, बता काम बोल के है। काम तो मैं तेरे धोरै के झाड़ू पोछा करवाऊं थी, वो रसोई की लिस्ट बणा राखी है, वो सामान ले आइए, जावै तो बाहर। हाँ, मैं थारा कुली लाग रहा हूँ, बाजार में जाऊंगा जिब भी सामान लेके जाऊंगा, उल्टा आऊंगा जिब भी सामान लेके बड़ूंगा घर में। फिर घर में कोना रहता तू, घर में रोटी कोना खांदा तू, घर में जो सामान आवै वो खाता कोनी के तू? खाऊं तो यो मतलब कोनी अक थारा आगे पाछा हांडी जाऊंगा। तो फिर किसका आगे पाछा हांडेगा? हम कौन सी दुश्मन थोड़ी ना हाँ, हम भी तो घर का धंधा फूकण लाग रही हाँ थारा। मैं मानू इस घर का सदस्य हूँ, पर नू भी कोनी अक थारा नौकर लाग रहा हूँ। हाँ, तो हमें नौकरानी हाँ फिर, इसका मतलब दोनों बहू अड़ै। लुगाई का काम होया करे घर का काम तो आदमी का भी काम होया करे घर का सामान ल्याण का, घर का राशन खत्म हो गया तो वो ल्याण का। सिर पे चढ़ के ना बोलै ना, मुंह के ऊपर मारूंगा काढ के बूट। गैल ना देख ले, झाड़ू धरी है, मैं भी बढ़ाए बढ़ दूंगी, फिर मैं नू नहीं देखूंगी कि देवर खड़्या सै, मैं बहुत हो ली तेरी बकवास है। या झाड़ू ना धरी ही धरी रह जाएगी। तो तेरे भी ये जूते धरे के धरे रह जाएंगे। अपनी औकात में। तो तू भी अपनी औकात में रह, मेरे तै फालतू मत ना लड़ै। लड़ा रखी होई तू उसने। लड़ा राखी सूं, ब्याह के ल्या रही हूँ इस घर में, भाज के कोन्या आ रही। सा कोनी कह दूंगा, ना लुगाई बोल जा। हाँ, लुगाई बोल जा, तू अपनी ना राख ली ना काबू में, नकेल घाल दिया टिए। तेरे की जू ना बोलै, अर ना मैं बोलण दूं ना। क्यों बोलेगी? उसने तो बोलण का कोई मौका ही ना देगा। तू रह अर लुगाई के बाद फिर लड़न नै। हाँ, जे थारा आगे आगे कर दे तो लुगाई, अर ना करे तो मर्द, हैं? कौन सा काम करके दे तू? नमक हराम तू। काम करवाणा है, भाभी, लत्ते धोइए, प्रेस करिए, इबकै बाहर आइए, तू काम करवाणा, मैं करके दूंगी तेरा काम। धो लिए लत्ते। कौन धो के जा, तेरी माँ तो कोना धोती, धोवां तो हम दोनों ही हाँ। धोवेगी लत्ता, खरा माटी करके। चल आजा, माथा मारण लाग रहा। हजार हजार रुपये एक एक टी शर्ट आवै है, उनकी थमने आते कर दी, ठीक सै। हाँ, ल्यावै है, सेल में तै ल्यावै, 200-200 की टी शर्ट आड़ै हजार हजार की देखी है ना हमने तो, हजार हजार की। थारे खसम जो जुगले पहरे हैं ना, उन तै तो मैं 100 गुणा बढ़िया कपड़े पहरूं, कदे तेरा बहम हो इस चीज का। अर रही दूसरी बात, जिस टाइम पे ब्याह के ल्याऊंगा ना, थमने तो मुंह दिखाई में ले जाएगी वा। रहण दे, रहण दे, इतनी हवा मत ना फेंक, देख राखी मन्ने किसी से। ठीक है, देख लेंगे, अड़ै रुक्के पाटेंगे, किसी की बहू आवैगी, तेरे तै तो सुथरी कोना वा। कौन है? किसका जिक्र करे तू? निशा की बेबे आवैगी, देख राखी वा तो मन्ने किसी से। उस गंदखाने नै घर ही लेके आऊंगा के मैं? ओहो, छैले, रहण दे, तेरे तै तो 100 गुणा सुथरी है वा। बहू इसी आवैगी, गाम गुआंडा में रुक्का पड़ जाएगा, ठीक सै? फिर तो आ ली, फिर तो रुक्का और डाल पड़ेगा। अगर भगवान, इसी भगवान तै तो बढ़िया तो कुंवारा ही रह जा आदमी। जिसकी सोच हो ना, वो उसी ये बात करेगा। मन्ने बेरा तेरी सोच कड़ै ती, हाँ, कड़ै ती गिर सकै। मन्ने भी बेरा तेरी सोच का, तू कितना गिर सका है, गिर रहा तू, इस तै बाद के गिरेगा? भाभी हम तू भाभी ना मानता। और तन्ने भाभी कहूंगा के? तो मैं तन्ने भी देवर ना कहती थी, कि जे देवर है ना, गलियां में हांडै नू डक डक करते। तेरे तै सुथरी तो रामफल की बहू है, बुढ़ी हो रही है आज भी। दो फिर उसके धोरै रह ले ना जा। उसके तो रोटी खा ले, म्हारे धोरै की तू अपनी सीधी सी करावै है। तेरे कन के, तेरे कन तो मुंह करके मैं सूं भी कोनी, कदे तेरे बहम हो रहा। चल पर रहना तो इसके घर में है तन्ने। फिर कौन से दर्शन करके जाऊं? ए लुगाई, जा इबे। मुंह फेर के लिकड़ूं मैं। चल, चल, रास्ता नाप अपना। बलड़ी। ए बलड़ा। गिरोड़ी। काला मुंह वाला, ए गिरोड़ा। तू कती तर गया? हे भगवान, म्हारै सासू तो कोना दी श्री राम ने, यो कित तै आ गया? अमीन, बेटा के ढंग से का होक्का ले दे, कोई आवै तो शर्म न्यारी आवै है। नू कह पवन या होकटी ले हांडै तू। बाबू, एक बात बता, या होकटी ना भरी जांदी, होक्का कौन भर के देगा तन्ने? अरे होक्का तम भरोगे, खाली टाइम मैं भर दूंगा, के बात होगी? हम तो भर देंगे, एक और है लाट साहब अपने, वो तो ना भर के देगा, जा हम बाहर चले गए तो। मैं बताऊं, जो कहा करे, एक बार बालक सै, उसने ज्ञान कोनी, और जिस टाइम लालच ताल आ जाएगी ना, तारी ढाल वो सीधा हो जाएगा। वो बालक ना रह रहा, खड़ी ऊँटनी चूंघ जाए। कोई बात कोनी, न्यू दिख्या करे है, इबे उसने न्यू तो कोनी बेरा ने, अक तेल चीनी का भाव के सै, है ना? सारी चीजां बेरा उसने, अपन बावली बूच बनाया वो, ठीक है? बणा लेण दे, कोई दिन सै, मुंह का थप्पड़ का थोड़ा ही पीछा सै। मेरी मानो ने, तो उसका परथा कर दो, ठीक रहोगे, पैंडा छूटेगा। अरे तेरी माँ भी तो माने, न्यू कह ना, मेरा तो आखिरी का ब्याह सै, मैं तो धूम धड़ाका तै ब्याहूंगी मेरे ने। उसने धूम धड़ाका तै ब्याहवेगी, आड़ै फिर घर ने धूम धूम होगी पाछे। या बात तो ठीक है बेटा, लोग खा जाएंगे और पाछे न्यू भी कहेंगे, बढ़िया अपन बना रखे, रुपये घर तो लाग जाएंगे। आऊंगे। और मुंह पूंझ के पैर। जयराम जी की। हाँ, को रसगुल्ले में कमी काढै, को साग में कमी काढै। हाँ। के बतौण लाग रहे हो? ना, ना, आ, बैठ, बैठ, तेरी ये कमी थी। अच्छा। हाँ, तेरा जिक्र हो रहा था। किस बात पे? तेरा बेटा तेरी बड़ाई करा था, न्यू था मेरी माँ लाखां में। ना माँ, झूठ बोल रहा है। मेरा बाबू न्यू कहता, तेरी माँ डंपर कड़े गई। बेरा सै बेटा मन्ने। ये कदे मेरी बड़ाई कर सके हैं? अरे करनी छोड़, कोई दूसरा बड़ाई करता हो ना, जिब भी आपकी बात बीच में जरूर धरेंगे। अरे मैं तेरी बड़ाई करूँ, ले कोई घूंट मैं। ओ। ले, किसी आडी बात करणा रे बाबू। ये काम और सिखा दे, फिर सारे नू कही जागा, नू भी किमे काम कोन्या करती, होका लेके बैठी रहे है। ओ, सब के मन्ने शिकायत रहती। ना। सीखी पढ़ी आई थी। के बतलाण लाग रहे हो माँ? किमे कोनी बतलांदे बेटा, मैं वो छोरा ब्याह जिकर करूँ हूँ, और या न्यू कहे। ओहो बाबू, तन्ने तो न्याल कर दिया ये काम करके ना। क्यों? ब्याह देंगे तो अच्छा रहेगा, नहीं तो फिर हम दोनों जावांगे घर छोड़ के ना। हम थक लिए उससे। हम दोनों जाओगे, फिर हम के करांगे अड़े? हम भी चलांगे थारे गेले। लो। यो कौन सा मतलब हो ले। म्हारा तो घर सै, म्हारा सासरा, पर म्हारा तो जीणा हराम कर दिया उसने। थारा के घर कोन्या भागवान, किसी बात करण लाग री तू? बेटा, कोई बात कोन्या, नू देख लियो ना, थारा दोनों के बीच में एक तो देवर सै थारा लाडला कोडला। ए माँ। जो किमे कह दे तो सुन लिया करो। माँ, कहंदा कोन्या, वो तो टोंटबाजी मारा है, सासू ने भी माफ करा है, सासू तो भी बेहतर लड़ा है, नू थोड़ी ना होया करे। और दूसरी बात माँ, एक की संगाई इसे अगर दो हो जाते ना, तो पार पड़ जावे, लेकिन यो तो दसां ने भी माफ कर रहा है। तेरा वाली कमी पूरी करा है। तो मैं तो माँ ने तो सिखा रख्या है वो, बेटा, मैं तो किमे कहूंगी ना, तो बहू बुरा मान जाएंगी, नू कह देंगे, "सासू खोटी है।" बेटा। इब आप वाला दर्जा उस बेटे ने दे दिया ना, वो कमी पूरी करा है। मन्नू बताओ, आज तक थारे तै किमे अच्छी माड़ी कही सै? अपनी नींद सो हो, अपनी नींद उठो हो। ए माँ। उसमें बालक बुद्धि तो सै, माँ, सारी कमी बालक बुद्धि कोना माँ, या बात ना कहवे। अर तन्ने कहण की जरूरत तो कोनी पड़ती, जब वो पूरी कसर पूरी कर दे है। सारा घर का काम करण लाग रही, फिर भी सुणन लाग रही। ए माँ, या तो उसका ब्याह कर दे, और नहीं तो हम दोनों बैग पैक करके चलना अपने घर ना, म्हारे बस की कोनी उसके जुलूस देखने। भाभी, किते ना जाना, उसका ब्याह का जिक्र चाल रहा है, उसका कर दे पर था 5-4 दिन में। भगवान, सुन ले तावला सा। ए बेटा, डट जाओ। उसकी बहन को रिश्ता तो करे रख्या अपन ने, तो आगे बात चला लियो ने। बात के चलानी है माँ? दे, कर ले बात। मेरा बाबू तो नू कहवा था, इब यो साया लिकड़ा ना, साया उघड़ते के साथ ब्याह कर दो उसका। ठीक। और जब तुमने नहीं करना हो तो नाट जाओ, हम कित अपनी का और देखां। बावली हो रही है, क्या तो कोने करना ना, इब तो तमी दोनों लाग रही थी, उसका परथाला कर दियो, परथाला कर लियो। इब हम तैयार हो, इतनों का नहीं करना तो बता दियो। तो तुम्हारी छोरी कटती बैठी होगी। सांड छोड़ दिया, ब्याह कोने उसने, ब्याह कोने, मैं कौन का फेरे? ए बेटा, डट जा। आज जाओ बामण धोरै, पूछायो सावा सुवा कद का के सूत बैठा है, कर कुरा दे ब्याह यो। चल बाबू। ओ बटोड़ा, छोरी आला उघड़वा अगरे ब्याह तो, चौधरी धोरै फोन कर दूंगा। बाबू, बात भी इनका करोगे था मैं, चले जाओ उड़ै जाके ने, बात हाँ। थोड़ी ना। हाँ बेटा, मैं उड़ै चला जाऊंगा और बात भी कर लूंगा। फिर मैंने को था, वो प्रोग्राम नहीं हो मेरे, पांच आदमी जाके कर लिया काम। बढ़िया है, पांच आदमी जाके कर लिया ब्याह तो। ना तो गले पे बोझ पड़ेगा। अरे सुन तो ले, देख कुकर मुंह न करे है। हाँ, हाँ। तो इब लास्ट ब्याह और रह गया यो अपना, एक के तो थोड़ा सा ही ब्याह तो लास्ट में, इब के बारी बारी ब्याह करते रहोगे। ब्याह में भी वो जरूर करेगा। ए माँ, ब्याह कोनी करते, मुकदमा लड़ा सां, ओ लेने दे बरी कुकरे। और के माँ, गेला छुटा म्हारा भी, कम से कम जान बच जाएगी। आज लत्ते कोना धोए, आज प्रेस कोना करी, आज मेरी रोटी कोना बनाई, कमी तो कोन काढ़ा कम से कम है। अरे माँ, जितना तेरा बेटा लड़ा है ना, इतनी तो हम दुरानी जेठानी भी कोनी लड़ते। ठीक सै भाई, तमने जुकर सही लागे उसे ढाल कर लियो, मैं तो थारे गेली सूं। देवर, माँ को बुराई लेना, माँ तो सण में भी है और बण में भी है, वो लुढ़कना लोटा नहीं होया करे, जिन्ने कदे नून है, कदे नून है। ए भाई, तम तो नू बात करण लाग रही हो के मेरे बेटे का घेटी में गुट्ठा दे दूं मैं उसका? ना माँ, घेटी में गुट्ठा तो म्हारे दे दे। म्हारे तो दे रख्या है। तमने ना, जो लोगां की सासुआं करे ना, उस ढाल तै ना राख दी कोने, जिब बात आवे सै तमने। तो फिर उसने ले रखी, भाभी, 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 पूरी करण लाग रहा है। ए भाभी, अरे ना, तेरी सुन लेंगे हमें, म्हारा उसमें शांति है, म्हारी सासू गाल बका है, पर तेरे बेटे की कोनी सुनी जावे, वो तो तेरे ते भी भुंडा माँ। ओ बाबू, यारा गड़गा नुए चली जाएगी, कर ले फोन। हाँ, उसका नजर घालण का काम कर ले। बेटा, मैं करूँ बात। यारा मैं तो चाहे कितनी बता ले, राड़ की लासिन चाहे कितनी बताओ, उतनी बच जाएगी बात हो। ए भाई। वो समझा कौन जाके थर पे? क्या मतलब लड़ा है? के दुश्मनी है उसने मारता है? ए भाभी, बैठ जा। किसी बैठ जा, क्या हराम कर रखा है तू बता दे। वो पैदा होया था जब उसको घुट्टी तन्ने दी थी, किसी और पै दवाई थी? खाया के था माँ, नू बता दे ने पहली। घुट्टी, घुट्टी दी थी थारी बुआ ने, मन्ने कोन्या दी। ओए, कंखाड़ी बुआ, या बुआ दमो है के? हाँ। दमो कोनी, दापली थी। अरे वा दापली तो। ए, मेरा खोट ना काढो ना, नू कह्या करे, जो घुट्टी दिया करे, उस बरगा बालक होया करे। फिर तू नाट नहीं सके थी, तन्ने नू बेरा के उसके गुण उसमें जाएंगे। तो दे दी उसने तो घुट्टी। उस टाइम थारी दादस जीवा थी, इब थारी दादस करे वही काम होगा, मैं के कर सकूं बीच में, मैं के मेरी हिम्मत थी बोलण की। अच्छा। हाँ, शुरू तो ही माँ नै आदत पड़ रही है, मैं के कर सकूं हूँ? ये मैं के कर सकूं? ए, डट जा रे, तुम तो सारे मेरे गेल पड़ लिए, जानी मैं ही सिखाऊं हूँ उसने। ए, माँ नू बता दे, ब्याह में म्हारे खातर के ल्याओगी? हाँ। वो कौन दिवा, वो तो ना कह दिए, वो तो एक सूट भी ना दिवावे। बावली हो रही सो के, वो बालक सै, वो किमे ल्याओगा? तमने जो चीज लेनी हो ना, मेरे गेल चालियो। बालक कोनी माँ, नू कहवे है, तम अपने खसमां नै पहराओ 200-200 की तिगनी। ठीक है, मैं तो 1000 के पहरूं हूँ। भाभी, एक डायलॉग फेमस हुआ था, एसी प्रद्युमन का, दया, कुछ तो गड़बड़ है। अरे तो सब कुछ गड़बड़ में चल रहा है। दाल काली हो रही है, दाल के उसमें, गड़बड़ के उसमें मत ना जाओ। बाबू गया है, तुम भी जाके लात मारो, जाओ, जाओ। जाओ भाभी। डट जा, मैं तो अब घेर कानी जाऊँ, ये दोनों जीण कोन देगी मन्ने नहीं तो। हाँ। जांदी रही माँ तो। तन्ने और के फांसी तोड़ांगी, तू भी जाके दे मार जा तन्ने दोनों लात। भाभी, किसी बात करे है तू? सुनो, अच्छा। हाँ। सैलरी की बताओ ना, कब तक आओगी फिर? तू 24 घंटे सैलरी का पीछा पड़ी रह है। एक मिनट। माँ के कहना बाट ना देखिए, कौन दवा देगी कि मैं अपना ये गांठ साट करनी पड़े। 8000 की कर लिए कितने? इतने दिन हो गए थे बस। खिलाई। ना बताऊंगा। अमीन, खेत में चाल ना जा। मैं आप चला जाऊंगा खेत में, तू घर ने रो, ठीक सै? भाभी, जाओ, सनी खेत में जाऊंगा, ठीक सै? हाँ। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल दीवाना पागल मेरा हो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। किस्से की कोई टेंशन कोनी तन्ने, जुकर राजा एक राणी ने बना के रखा करे ना, नू अपनी बनाई रखूं तन्ने मैं। राणी तो पाछे की बात थी, शाणा कम तै कम गाड़ी तो कर लियो, पाई पाई चालां हां, भूंडे ना लागते के? तन्ने नू बेरा है, नू भी ना लोगां ने बेरा किस तरह पट रहे हैं, उनका जलत कुकर हो रहे। गाड़ी में लाऊं ना तो उड़ै तै बैठा र, घर का आगे उतरा र, लेकिन मन्ने वा चीज ना चाहिए थी, मन्ने लोग फूकने बहुत जरूरी थे। अरे चाल पड़। वे बात तो ठीक सै, पर नू तो देखो, मेन रोड पर तो पाई पाई लेके आण लाग रहे मन्ने। पूरे गाम ने तो मेरा मुंह ही देख लिया, मुंह दिखाई में के घालेंगे फिर? अरे बावली, कुलदीप ने धन कोन चाहिए, कुलदीप ने तो लोगां के पाछे फूकने हैं, आग लगानी उनका। औरां के तो बेरा कोनी आग लागे के ना लागे, मेरे पायां में जरूर आग लागी, पाए चाल चाल के ना। अरे भागवान, इब चाल गई, आराम में तो करना है, आजा। यो आदमी भी किसी की नहीं माने, बेरा नी क्यूकर जिंदगी कटेगी मेरी। आ तो गई मैं इसे गेली। एक मिनट तू खड़ी हो, इब बुलाई माँ मन्ने, सारे रीति रिवाज करवाऊंगा, नू ना जानिए मन्ने। किमे तो जाण गई, किमे और जाण लूंगी। इब लगेगी ना आग तो लोगां देखिए। अरे सत्यानाशण, अरे बिघनी, ए मनहूस, ए कलमुही। अरे कलमुआ, ये किसने गैल कर लिया यार तू? कौन है क्या? भगवान, तन्ने कही थी, प्रसाद बोल ली थी उड़े, उनके दर्शन ना करवा दिए, इनने के दर्शन हो गए। अब मर जा, परे नै आगे तै हट जा। तू केड़ा आगे तै ना हटा, आड़े तै गोली गेट हो ले, एड़िया का तेल लगा काई बात समझ ले। आज मैं लड़न का मूड में कती नहीं हूँ, आगे तै हट जा। इब देख तू, माँ, इब देख बहू का आरता होगा। तेरे इसे आरते करवावांगे हमें, आड़े तै भाजता भूंडा लगेगा। कौन से घमंड में है, कदे तू है भाजदी भूंडी ये सेहरा बांध किसा लागा, जाण तो कुड़ियां पे गधा बैठा है। हाँ। ए, गधी ने तो गधा ए लग गया। हट। अरे, डट जाओ, यो के सै? माँ, आगे ना माँ, आगे ना का पूछ एक बार के सै यो। के करे बेटा तन्ने यो, कौन है या? देख माँ, चांद सी बहू है। अरे ये तो ठीक सै, हमने छोरी देख राखी तेरे खातिर बाहर। देख राखी हुआ कोई छोरी हम बरती है। ओ! या के है, या के छोरी है के हो? चांद का कहण लाग रहा है। हाँ, चांद का टुकड़ा है यो। टुकड़ा है यो चांद का, पूरा चांद कोनी। ए, डट जा बेटा, ऊपर होले पड़ेगी। जे तन्ने यो काम करना ही था, कम से कम बता तो देंदा। चलो ले, ठीक सै, थाली ले आऊं। के माँ, तू भी किसी थाली ले आओगी? पकड़ इस पल्ले नै, मैं ले आऊंगा। जा परे नै। ये लुगाई आले काम अपना आप कर लेगा, कहने की जरूरत कोना माँ इसने। बहू ले आया तो थाली भी ले सकता है। डट जाओ। खुद ले माँ, बेबे। ये सारे काम। और वो बात करवा के, वो भी करवा दे। रे बेटा, डट जा, जे तू मेरे ते पहला बता के जांदा किमे तो सारी तैयारी करी पाऊं। अरे तन्ने नू बेरा के जब पहले बता दूं तो मेरी ये पैड़ भी फूकण लाग रही सै इसी घर में। कोई ना ले। इसका भी काट दे माँ। म्हारे तो इतने रंग चाह थे माँ, तन्ने तो सब क्या पानी फेर दिया। मैं मेरे बाबू ने के जवाब दूंगी बे? हैं? बीच में दखलंदाजी करने की कोई जरूरत ना, मेरे कमरे में तो एंट्री भी ना कर दियो। ले जा टोपी ना, ना। ए, डट जाओ तभी बे। सारा बंदा बस। चाल भीतर ही ना, भीतर ही देखांगे। के चाल है? बंद कर। इब कोई टेंशन वाली बात ना है। नीचे है ना, अपना ए राजपाट सै, अर वे दोनों ऊपर रहवैं हैं। राजपाट तो मन्नै दिख गया, जुकर गेट पर थारी बहस होई है। अरे और थम मन्नै किमे समझते ही कोनी। कुण है? तो मैं उननै के मानूं, बाल बरोबर भी ना मानूं। वा तो बात ठीक सै, पर न्यू थोड़ा ना अच्छा लाग्या करै, मैं देखियो पर। अरे मरण दे, कटगी रहण दे, मेरा बसदा कोनी, देख के राजी वे। अरे थारी ये बात तो ठीक सै, पर तम न्यू भी देखो ना, थमनै मेरे ते पहले के कही थी कि मेरा पूरा परिवार है, भाई भाभी है, माँ बाबू है, इतना प्यार ते रखेंगे मन्नै। Our new प्यार ते रख्या करै के, कि पहले दिन पग फेर पे, वो भी मेन गेट पे, के कहानी करी उननै मेरी गेली। अरे इब देख, तन्नै सारे इस घर में है ना, राजी राजी रखेंगे, कोई दिक्कत कोनी, किसी ढाल की टेंशन ना ले। बस ये दो मिट्ठी बिजली है ना, इन तै बच जाइए तू। बचना क्यां तै है, न्यू तो बताओ। परिवार के सदस्य हैं, उठना बैठना पड़ेगा, बोलना बतलाना पड़ेगा। हाँ, मानू हूँ कि बे उन्नै न्यू सोची थी कि उनकी भाण आओगी इस घर में थारी बहू बन के न। पर कोनी चाहवै, कोनी चाहवै, तेरा ताली सै इसलिए। मन्नै लागै थम पागल हो गए हो। किसी बात करै यार, पागल कोनी होया। तू देख लिए इब, इनके लक्षण तू देख लेगी खुद ए। कोई ना, मैं खुद देख लूंगी। अर ऊं भी थारा कहण तै के होवै, के बेरा थारे किमे गलतफहमी हो रही हो इन्नै समझण में। ना, ना, गलतफहमी कोनी होई, मेरे गलतफहमी कोनी हो सकै कदे भी। वो कह्या करै ना, आखिर में हार फिर के अपना परिवार ए काम आया करै। ठीक सै, पहला मैं इन्नै जाणूंगी, समझूंगी, जिब तो किमे बता पाऊंगी ना, थोड़ा ना कि हाँ, पहला झटका में देख लिए तो नफरत करण लाग जाऊं, बोलना चालना छोड़ दूं, ये तो अच्छी बात कोनी है। किसा परिवार होया करै? अरे मेरा बसदा देखिए राजी कोनी। किमे न किमे रीजन तो पाऊंगा ना इसके पीछे। किमे रीजन कोनी, ये न्यू चाहवैं बस मैं इस घर में रहवां खुशहाली तै। दूसरा आदमी की तो ये परछाई भी देख के राजी कोनी। हमें तो अपनी अपनी और मेरी तो जमा ए परछाई देख के राजी कोनी। मेरी भी सुन ल्यो, मेरे भी किमे अरमान थे, मेरे भी किमे सपने थे कि मेरा ब्याह ना इतना धूमधाम तै होगा, बारात आओगी, इतना बढ़िया परिवार मिलेगा, हैं? और के तो सारे काम ठीक होंगे। इब देख, माँ बाप भी हैं, किसी चीज की तन्नै कोई परवाह कोनी, सारे काम बढ़िया ए होंगे। देखो, मेरा मानना तो यो है, जब तक हम अगले बंदे नै सोच समझ नहीं सकते ना, उसनै गलत नहीं बता सकते। तो मैं तो इन्हें पहले समझूंगी, पाछे किमे डिसीजन लूंगी। अरे दाऊ सोच राखी है, सोच के मैं इतना बड्डा हूँ, मन्नै इनके एक एक लक्षण देख राखे हैं, सारी समझूं मैं। ये हो नरा गोबर, कूड़ा कूड़ा, बच गी रही है, उन्हों कौन क्या करे, गोबर में डला मारे और छिट्टम छिट, तो अपने तो इन तै दूर रहिए। और सुन, इस घर में बस सिर्फ तेरी ही चलेगी, कोई चौधरी बनेगा ना, उसनै मैं आपे देख लूंगा, टेंशन ना ले। ठीक सै, देखूं मैं तो, पहला दिन तो इसा गया मेरा, आगे देखो पूरी जिंदगी क्यूकर जागी। तू टेंशन ना ले, मैं एक बार बाजार ती जा आऊं, तेरी मनपसंद चीज बर्गर लेके आऊं, ठीक सै? तू इतना आराम कर। ठीक। यो आया मैं, ले, इसनै भी संभाल ले। इब आया मैं। के सोच्या था मन्नै अर के हो गया। मानू हूँ के परिवार मांग्या था अर बड़ा ए परिवार मांग्या था। परिवार तो मिल गया, लेकिन वे लक्षण ना मिले। दो दो जिठाणी हैं, अर वे उन गेल बोलण चालण तै ही मना करै हैं कि इन तै बच कर रह, नू रह। आखिर में इंसान ए तो हैं, नू थोड़ी ना कि जानवर हैं कि मन्नै खा जाएंगी, बुड़का भर देंगी। डट जाओ, इस गेल क्यों माथा मारण लाग रहे हो? इसतै कोन्या कटै यो। तो और क्यां गेल कटेगा यो? कुहाड़ा गेल कटेगा। वो उनके चंद्र और के तै ल्याके दे दूंगी मैं, उसतै काट लियो। तो कोड पर ल्याके देगी, मैं इसकी दो फाड़ी बगड़ दूंगा। अरे कोन्या हो इसतै, मन्नै तेरे तै बात करनी है। बात? हाँ। बोल, के बात करनी है? वो नू कहूँ थी, कुलदीप नै तो जो करणा था, वो कर दिया उसनै। इब आस पड़ोस की लुगायां पतायां भी आवैं सैं मुँह देखण खातर, तो उन तै किमे लाडू लूडू बनवा। मेरी बात सुन, ये थारे माँ बेटे लाडू बिखरदे हांडेंगे। तन्नै न्यू बेरा है, किते बोलण जोगा गुण छोड़ राख्या मैं? चौधरी नै के जवाब दूं? अरे एक बात और सुन ले, यो शेर सुत्या, इसका मतलब न्यू सोचै है अक यो मजा मर रहा है, नाड़ तार दूंगा, मौके की तलाश में हूं मैं। मेरी किमे गलती हो ना तो बेशक नाड़ उतार दियो मेरी। तो किसकी गलती है? इब मन्नै के बेरा था यो इसे काम करके ल्यावैगा, मन्नै बेरा होंदा तो मैं थारै आगै बताऊं अर कोनी। तन्नै के बेरा था? तन्नै सारा बेरा था, तू सांपां की माँ है। असल में असली विघ्न तो तन्नै कर राख्या, क्यों नहीं इतना कट के दब जूं अड़ै। डट जाओ श्याणा, मन्नै इसा किमे कोनी करया, थारै गलतफहमी हो रही सै या। ये लपर लपर करै है मेरे आगै। जो बालक के लाड लडा ली, तो इसका मतलब यो थोड़ी भी उसनै मैं किमे उल्टी शिक्षा दूंगी। मन्नै न्यू सुनी थी बुढ़ड़ियां तै, अक बेटी नै ले जामदी है ना, अर बहू नै ले आंदी है ना, तन्नै कौन सा ए काम कोनी करया? ना तो छोरा सुधारया, ना ये बहू, साबत घर में खांडा बाजा खड़्या। फिर मेरे पर दांता बरसान लाग रहे। तो और किस पर बरसाऊं? तम भी तो इसे घर में थे, जे गलती हो ली बाले तो दो रेफ्टा की दरार सुधार लेंदे, मेरा कसूर काढो। तन्ने न्यू बेरा सै, काल का काम सै, तन्ने ये तीन थानेदार मेरे सर पे लेके बिठा दिए। पवन के घर में लोग न्यू कह खांडा बाज रहा है। और मेरी बात सुन ले, इब काल मन्ने जै कोई सही चूचा सुन गई ना, सैनी मेरे तो बुरा नहीं होगा। तम तो इसी बात करो हो, जानी के मैं राड़ करवा के राजी सूं। ये मैं तो नू कहूं थी जी, वो बहू ले ही आया घर में, तो अपनी तरफ तै जो सूण शास्त्र है, वे तो अपन करने पड़ेंगे। सैनी, घणे शास्त्रां तो मन्ने बेरा कोनी, फिर मन्ने एक शास्त्र आवे है, लेके गंडासी और माँ बेटे हाथ रा गैल ले लूं। हर काम में माँ बेटा का, माँ बेटा ने माँ नहीं सके कर दिया, करे कोई, भरे कोई, मैं के खोट इसमें? तन्ने कर रख्या है यो। नू कर, मेरे घेटी में गुट्ठा दे दे। हाँ, यो काम और कर दे, तेरे घेटी में गुट्ठा दे दूं, मन्ने वो पुलिस वाले पकड़ ले जाए, इस घर में फिर काग बोलेंगे, क्यों औलाद तेरी जिसी सै, तन्ने बेरा सै। तो तमने तो मैं मेरे सर पर चढ़ जा, जब भी आगे ना, मैं अपना काम लग रहा है, क्यों छेड़ा तन्ने आगे ना? बल्कि छेड़ के तम केड़ा। मेरी बात सुन ले, कोई मीठा सीठा नहीं होगा, कोई लाडू लूडू नहीं आवेंगे, और अपना काम कर ले जाके ना, मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। इसमें बेइज्जती थारी होगी। मेरी बेइज्जती पहले बतेरी हुई, मेरे झंडे खूब लहरा दिए तमने। लोग देखा है कि न्यू कह यो झंडा पवन का लहरावे है। अरे खड़्या खांडा छात के ऊपर बाजे, तलगाल में बाजे, और कित बजाओगे तम मजूक, न्यू बता दो, कोई जगह छोड़ी सै? तो मेरी वजह तो कोनी बस, तम झूठे न्यू कसूर मेरे पे ना लगाओ ना। मेरी बात सुन ले, साबत गाम में इज्जत होया करदी, न्यू कहा करदे फलाना सै, और इब कह तो लोग सै, फिर उल्ट बैठ रही है इब। बुराई में जिक्र चल रहा है, किते माणसां बैठण जोगा कोनी, दो माणसां बैठो ना, तो न्यू डर लग गया कि कोई मेरा कोई जिक्र ना कर दे। ठीक सै बाबा, थारे तै कह के मन्ने गलती कर ली कि मैं ना करूँ ना, जो तमने सही लगे उसे ढाल रह लूंगी। फेर आड़े के करण आई, तो प्रसाद लेण आई थी, आके ना अपनी चोंच बढ़ाई सै, न्यू कोनी मैं मेरा काम ला करण दे। अरे मेरा आगे ना जिए, नहीं तो न्यू समझ ले दे, बाकी नहीं सै। जीजी, हाँ। ले, मैं काढ दूंगी झाड़ू। झाड़ू तो मैं काढ लूंगी, रहने दे बेबे, तू तो मेरे तै दूर ही रह। अरे झाड़ू की तो कहूँ, मैं काढ दूंगी मैं। फिर मैं अपना आप कर लूंगी ना सारा काम है। तन्ने बेरा कोनी कि तेरे खसम का किसा है। म्हारा जान न छेड़ा कर देगा, इससे बढ़िया तो तू तो बेबे म्हारे तै दूर ही रहा कर, हाथ जोड़ू, कह तो तेरे पैर पकड़ लूं। ना जीजी, हाथ क्यां तै जोड़ो हो, तम मेरे तै बड्डे हो, और हूँ भी इस घर की बहू हूँ मैं इब। मेरा भी फर्ज बना है कि मैं थारे गेल मिलजुल कर रहूं, इस घर का काम करवाऊं। बहू ए तो हूँ। बेबे, तेरी तो या सोच है, मानू तू बढ़िया सोचण लाग रही है, पर या सोच तेरे खसम की तो कोन्या, उसने तो देख ने के सोचण लाग रहा है, दुश्मन हाँ उसकी नजरां में। जीजी, आप इब ना उनकी इतनी मत ना सोचो, इब इस घर में मैं आ गई हूँ और उन्हें हैंडल मैं आप कर लूंगी। इस घर की छोटी बहू हूँ, मेरा भी किमे फर्ज बना है, मेरा भी अधिकार है कि मैं इस घर का काम करूँ। मेरे होंदे आस्ते थामी ना काम की चिंता ना करनी। बेबे, अपना काम तो हम आपे कर लेंगे, तू बस बैठी रह उड़ै, म्हारे तै दूर रहा कर। तन्ने कोनी बेरा, हमने बेरा, हम झेलां उसने। तो भाभी, झेल लिया जितने दिन थमने झेलना था। न्यू तो देखो ना, उनका ब्याह हो गया है, चलो मानो बालक बुद्धि होगी, समझ ना होगी, जिब थारे गेल न्यू बर्ताव कर लिया होगा। इतना थोड़ी न्यू होया करे फिर। वो तो 24 घंटा लड़ाई करे जा है, न्यू तो मानता ही कोनी अगला, अक भाभी है तेरी, ले भैया, हंसी आगे तो मान जाया करेंगे। इब उनकी जिंदगी में मैं आ गई हूँ, मैं उन्हें आप सिखा दूंगी। अरे एक बात और। घूंटी प्या दी, फिर वो मान जाएगा, हमने तो कोनी लगा कि वो सुधर जाएगा। जीजी, मेरा एक सपना था कि मैं अगले घर में जाऊंगी ना, जो भी मेरी दुरानी जिठानी होंगी, मैं उन्हें बेबे बना कर रखूंगी, क्योंकि मैं मेरे माँ बाप का एकलौती थी, कदे भाण भाई का प्यार ना मिल्या मन्ने, ना कदे परिवार में रहेड़ी। माँ बाबू थे, मैं थी, बस। अरे मन्ने न्यू सोची थी कि आगले घर में पूरा परिवार मिलेगा, परिवार तो मिल गया, खुली आंख्यां तै इतने सपने ना देखा, सारे सपने सच्चे कोनी होया करते। सपने हमने भी बहुत सोचे थे, अगर हम भी अगला घर में जावांगे, सासू ननद होगी, कति प्यार प्रेम तै रवांगे, और म्हारा भी छोटा देवर होगा, कति लाड प्यार तै रखांगे, पर सारे सपने चकनाचूर हो गए म्हारे। ना जीजी, इबे किमे खत्म ना होया है। वो कहा करे ना, आस राखो तो भगवान भी मिल जाया करे। अरे जीजी, थम इतने क्यों सोचण लाग रहे हो? एक मौका तो दो। और वो भी वो कहा करे ना, माँ बाबू बिना जाने समझे किसे तै गलत नहीं बताया करती। चल ठीक है बेबे, ना माना तो काढ ले या झाड़ू रही ले। और किमे कहोगा ना तो अपने समझा लिए, मैं नहीं समझा लूंगी उसकी। चलो शुक्र है, एक तो समझी और बात भी करी, नहीं तो इस घर में कौन किससे बात करके राजी है। और चीनी पत्ती बेरा ना कौन सा डब्बा में है। ए बेबे, ए बेबे, दूर है रे, आपे कर लेंगे अपना काम। के ढूंढे है तू? जा, बैठ जा उस कमरे में। नहीं आ गया ना वो आड़े, कलेश तार देगा और म्हारा जीना हराम कर देगा। जीजी, सांझ के चाय बनाऊं थी, तो मैं खाली बना दूँ, चीनी पत्ती का डब्बा है ना पांदा। हाँ जुड़ू वाले, चाय मैं बना दूंगी और तेरे बेड पे मिल जाएगी, ठीक है? जा। क्यां तै जीजी, हो के गया इसा? किमे कोनी हो रहा। तो? पर तेरा खसम है ना, वो भी क्यां की कसर ए कोनी छोड़ता। हमने तो एक मिनट में नू नीचा दिखा दे, हाँ, हम तो इस घर में भाज के बड़ रहे हैं। और फिर तन्ने तो वो ब्याह के ल्याया है, तन्ने काम थोड़ी करण देगा। मेरी बाण की तो चलो जिंदगी बच गई। जीजी, मेरी बात सुनो, वो कह्या करें ना, गलती कोई करे, सजा कोई भुगते। इब इन्ने जिसी अपनी रेपुटेशन बना रखी है, उसके हिसाब से मन्ने तो जज नहीं कर सकते ना कि मेरे दिमाग में के चाल रहा है, मैं भली हूँ, बुरी हूँ। कम से कम मेरे गेल बोलो, बतलाओ, जिब तमने बेरा पाटेगा ना मैं किसी की हूँ। ए, मैं तन्ने जज कोनी कर रही, मने बेरा इस घर के रूल रेगुलेशन का, अक इस घर में कौन काम कर सके है, कौन काम नहीं कर सकता, किसकी के जिम्मेदारी है। जब कहूँ बेबे, तू टाल कर दे काम का हाथ लगाने की। जीजी, थारी बात ठीक सै, लेकिन जिसा परिवार थारा ही हो, इब उसा ए परिवार मेरा भी है, तो मेरा भी किमे फर्ज बनता होगा मेरे परिवार खातर। आए, तू क्यों पाणी में आग लगाण लाग रही है? जै उसकी एक नजर पड़गी ना तेरे पे, अक रसोई में काम लाग रही है, बेबे, म्हारे तो डोबरा का ए ना बेरा पावे, कित पड़े हैं अर कित नहीं। तुम क्यों डरो हो उनते इतने, नू बता दो एक बार। ए, हम उसतै कोनी डरते बेबे, हम उसतै कोनी डरते, हम अपनी शर्म में डरे हैं। अक छोटा सै, गलत ना लिकड़ जा मुंह तै, और जे किमे लिकड़ गया ना, तो फिर हम तो इस घर की बहू हैं, बहू बाजेंगी, चार बात है ना माँ और सुना देगी हमने। मेरी बात सुनो, एक बार आप मेरी बात सुनो। देखो, जो हो लिया वो हो लिया, उसने भूल जाओ। इब आगे गारंटी मैं लेऊं हूँ, इस घर में आगे पीछे ये लड़ाई नहीं होंगी। गारंटी? अर तू खुल्या सांड सै वो, किसे के काबू कोनी आवे। मैं कर लूंगी ना इब काबू में, एक बार मौका तो दे के देखो। दे रख्या हमने तो मौका, हम तो मौके देते आए हैं। मेरी बात सुनो, कोई मैं इस घर में रहूं भी, इस घर के काम भी करूंगी, सारां गेल मिलजुल के भी रहूंगी, ठीक सै? और अगर दिक्कत मेरी है कि वो मन्ने के कहेंगे, मन्ने उसका जवाब के देना है, तो बस हाथ जोड़ के एक विनती है कि मन्ने काम कर लेण दो घर का, और मैं चाय बना के ले आऊं सारां खातर, मेरे हाथ की चाय पियो आज। ठीक सै, हाथ मत ना जोड़े, छोटी है नू तो म्हारे तै, पर बेबे सही बतावे ना, नाम के है तेरा, बता दे। मनीषा नाम है मेरा। देख, इस कलेश में तेरा नाम भी पूछना भूल गए, के नाम सै? इस घर में जो भी कलेश होना था, वो हो लिया। इब इस घर में आगे तै सुख शांति रहेगी, और इसकी गारंटी मैं लेऊं हूँ। बस एक बार मेरे पे भरोसा करके देखो। ठीक सै, भरोसा तो हमने अपने आप पे भी करया था, हाँ, किसे ना हम सुधार देंगे। एक बार तेरे पे करके देख ल्यां, हाँ। देख, इसमें तो चीनी घाल राखी है, वो डब्बे धो राखे थे मन्ने। चाय पत्ती का भी आड़े सी देख परे न पावा। ठीक सै, और दूध उसमें फ्रिज में धरया है। ठीक सै जीजी, मैं बना ल्यूं। चीनी थोड़ी कम गेरिए। चलो शुक्र है, या भी मानी, इससे भी प्यार तै बात हुई। भगवान, बस जुकर मैं सोच रही हूँ ना, आगे आगे नू ही हो जा, अर यो घर स्वर्ग बरगा बन जा। चाय बना ली। रे बेटा, ये कंबल कुंबल ओढ़ के तू बैठ गया, नू काम कोन्या चाले, किमे दवाई पानी ले आ जाके। दवाई पानी, जी तो कोनी करता घर तै लिकड़न का। हाँ, तेरे जी जी के चक्कर में किमे घणी दिक्कत हो जाएगी। अर नू बता, तेरे तै कितनी बार समझा राख्या सै, मजदूरां धोरै पानी लगवा लिया कर, पर ना, माँ मैं तो खुद लगा ल्यूंगा। इब वे 2 रुपये उन ताई दे दिया रे, तो काम सरा सराया थाने दाम ठीक रहे रे। इब खुद ने पानी लगाया, वो दो के चार लागेंगे। कोई ना, ये तो लाग जा, कोई दिक्कत कोन्या। फिर या रागड़ चाल रही, इसने तो कुकर सुलझाओ। हाँ, या ही मेरे दिमाग में चाल रही थी, इसने सुलझावां तो कुकर सुलझावां। इब सारे तो मेरा कसूर काढे हैं, बता, तन्ने लाड लड़ा के अर यो बिगाड़ दिया, इब बिगाड़ दिया। चल, माँ तो सारयां ने बराबर राखे सै, थारे लाड लड़ाट में कोई कमी छोड़ी मन्ने? फिर हम तो को बिगड़ रहे ने, एक काम कर लेने। के? ने कुलदीप ने समझा के देख ले एक बारी। हाँ, यही रह रही है कमी। वो तो मन्ने घणी बार समझाया है, आज और देख लियो भाई। कुलदीप, ए! ओ कुलदीप, ए! हाँ भाई। उरा। उरा आ जा, उरा, बीच में आ जा। हाँ भाई। नू बता के चाह। क्या हो गया? या काना फूसी वाली कार्रवाई कद छोड़ेगा, नू बता दे। यो तो के कर दिया मन्ने इब? लो। नू बूझ, के कोनी करया तने? दीवे तले अंधेरा, के कर दिया? करे भी खुद सै, सारी बिघन की जड़ तू, अर बतावां भी हम। तो माँ किमे करया भी होगा, किमे बात भी होई होगी। बता रे बेटा, इसने के करया सै? पहला तो तने बिना बूझे ब्याह कर लिया। चल ले भाई, ब्याह कर लिया, सब ने सारे करे सै। अरे तो कम से कम उसने घर में तो रल के रह लेने दे, उसने क्यों न्यारी पाड़े सै? मैं न्यारी पाड़ू हूँ? ना, हम न्यारी पाड़ां हाँ। उसने माँ टिकण कोनी देवे, दोनों की दोनों। यो रेपटा दिखा है, इसा होगा ना, मुंह परा ने घूम जाएगा तेरा। तू भी इसके बल बोल रही के? मैं तो किसे के बल कोने बोलदी, राजसर की बात कहण लाग रही सूं। नू बता, वा अकेली ने तू उसने न्यारी बिठा दिया है, उसके गेली ना बोलिए, उसके गेली ना बोलिए, नू ना करिए, नू बिघन करवा देंगी। अरे तू चाहवै के सै? तो माँ वे उल्टी सिखा, सुलटी शिक्षा कोन देंदी ओ उसने। भाई, म्हारे ती ना सिखांदी उल्टी। तेरे ती तो कोई कोन सिखावै। अरे तेरी तो घरआली है, तन्ने सिखावें भी क्यूंकि? अरे जब तन्ने सिखावेंगी, तो तू तो मानने भी उससे। चल मान ले, उसकी तो घरआली सै, मेरी तो बहुआं सै वे, मन्ने कोन्या सिखांदी भाई। तो एक बात बता माँ, बड्डा भाई तो बाहर रहे है, वो भाभी सिखांदी हो, वा सिखावै भाई। के बेरा भाई, इसका के भूत सवार हो रहा है? ये लुगाइयां आले काम ना छोड़ दे, ये लुगाइयां के काम होवै सै, उसके आगे बैठ के उसकी कर दी, उसके आगे बैठ के उसकी कर दी, किसे के घर में बड़न ना दो। आपके घर में सुख शांति है तो दूसरा की लड़ाई करवा दी, दूसरा की लड़ाई हो रही है तो अपना घर में क्यों सुख शांति है? ये कान भर दिए के इसने ही? मेरे किसे ने कान कोन्या भरे, ठीक सै ना, समझ जा। मार दे, ले घेटी में गूठा दे दे मेरे। इब तू नू कोनी रह रहा ना, पहला तो और बात थी, बहू आ रही सै घर ने, ब्याह थे को आवा सै तू इब। तो बहू आ रही तो ताड़ दूं उसने, भजा दूं, मेरा उजाड़ लूं, फिर खुश हो जाओगे थम। मैं यो कोन्या मानना रे। इसने तो कहांगे ना, ये उल्टा पड़ेगा। अरे कुआं न कुआं गोडिया तले ले लिया ना, छुटानी नहीं पावा को। रहण दे भाई। ठीक है। कमा के कोन खुआओ, मेरा खुद का मैं करके ओ, ले, कौन सी नौकरी लाग रहा भाई तू? के करे तू? के फौज में लाग रहा है? किम्मे करो चाहे, इस तो मांगे कोन 2 रुपये कदे आज। हाँ, करे सै ने, सवेरे निकले है, गट्टे ने भिड़ांदा, नू गट्टे भिड़ांदा, घर ने बड़ जा है। दो रोटी सुख शांति तो मिलन लाग रही है ना, और सुख शांति तो ढूंढ बस रहा है, बस यार रहण दे। इससे सुख शांति कहो के माँ? हे भगवान, तो यो कलेश भी तेरी वजह तो हो रहा है, कोई तीसरा कोन्या लड़दा। ले मैं लिकड़ जाऊं इस घर ते, फिर तुम खुश ते रह लियो। तू नू कोन्या कहता भी माँ, तू कहवा है मैं उसे ढाल रह लूंगा, वा कोन्या मानदा। थम तो नू कह दोगे, अरे यो कह दे, कुआं में पड़ जा, तो कुआं में पड़ जाऊं मैं। भाई, हम तो कुआं में पड़ने की कहां ना। इसने समझाना और ऊंट रेल में चढ़ाना बराबर है, यो कोना समझ में आवे। सही कहन लाग रही है बेटा, इसका बेरा कोन्या अकल पे के पत्थर पड़ रहे सै। पत्थर कोनी, इसका तो पूरा पहाड़ ही पड़ रहा है। हाँ, दिखा कुकर बोल रहा है, भाभी, चप्पर, चप्पर। रहन दो ना थामे। मैं तो नुए आगी अड़दत से सुखाऊंगी, मन्ने के बेरा थाम इतना ज्ञान बांटन लाग रहे हो। तो पर थामे बेटा, बेरा है, ज्ञान बांटन। राजी खुशी बैठा होंगे ना, जिब ये बीच में आगी बोलेंगे, वा तो कदे बीच में कोनी आवे। कौन है? तो हमने क्या कर दिया? बैठ भी ना सकते क्या मैं? ए बेटा। तो हमें इस तरह लड़का जिस तरह आंख में खून करे। ए, एक काम कर, तम कोन्या, मैं भी पिड्डा लिया, उरे घाल के बैठ जा। कोई बात ना, बैठ जाऊंगी फिर। के ढेरे तो होगा, उरे बैठ जा। लुगाइयां ने भी माफ कर रहा है ये तो। पागल हो रहा। सही कहा बेटा। सच्ची कह दे तो आंख मांग ली मारी। सच्ची बात भाई। मैं कहूँ, तेरे चुभन लाग रही है, तो सुधर जाए, तो बन्नो आ गई, चांद सी। तू के करके मानेगा, के चाहवै सै तू? मैं तो किम्मे कोन चाहूँ माँ। तो हम कहन लाग रहे हो, तेरे दिमाग में क्यों कोनी आती? मैं बता दूँ, यो के चाहवै है, यो म्हारी देवरानी बनना चाहवै है। बन रहा सै। बन रहा है, फिर हाँ, सही कह ले। भाई, यो तो म्हारे तो शुरू तो आ रही है, उसने तो देवरानी थी तू। सुने, आ रही है ना, उसने तो दुरानी बना के रख ले। बना रखी है। हाँ, बना। मेरी बात सुन, देख, देवर भाभी का ऐसा लाड होया करे है, नू कह देवर कम अर भाई ज्यादा, पर तू तो भाई तो छोड़, देवर भी कोन्या बन के दिखांदा। भाई, हाँ, ये मन्ने देवर कोन मानना माँ, तन्ने कोन बेरा। हाँ, तन्ने मानना सौकणे, बकवास करण लाग रहा। बेटा, ये मन्ने कितने देवर मानने, कसम ना कसम कोन मानने लाग रही। ए ये भगवान है। ए भगवान के करेगा? देवर तेरे तो बेकाम हो रहे हैं। बीर चरित्र कर जाने और तू मर्द चरित्र करके दिखाण लाग रहा सै। ओ तेरी। ओ कड़क सक्की सीख सिखाओ ये। मैं तो जड़े ते सीख काती हूँ, उड़े तो आऊँ हूँ। तो कि मैं गलत कोन्या कहती, जो भी बताओ। कविया कन बैठण लग गया, बूझ ले इसकन माँ। तू को लुगाइयां धोरै बैठण लग गया फिर, लुगाइयां धोरै बैठना छोड़ दे। एक मिनट रुक बेटा। लुगाइयां। एक बात बताऊं के, हमारे गांव में एक दादी थी बम्बो, बम्बो कहा करते माँ उसने, और जिसकी ना खबर किसे धोरै नहीं पावा ना, उड़े पहुंच जाते। और ए बेटा। थारी दादी तो बम्बो थी, हमारी दादी तो बम्बो रही रे। हाँ, देख, अरे डट जा। नू बता दे। तेरा गुद्दे मारूंगा खींच के ने। अरे, वा तो के बेरा कौन से कविया में बैठे सै कि नहीं? तू कौन सी चुगलखोर धोरै बैठे सै, तो तेरे तो ये चुगलियां सिखावा है करनी। पक्का बाला धोरै बैठता पाओगा। हाँ, उसका जूठा तो नहीं खाया तने? इब वा बाला तो मेरे तो कोन मारी जा, थारे मारी। हे भगवान। उड़े बैठा है, पक्का उड़े बैठा है। मैं जड़ तो या आई बाला ना। अपने घर का तो नाश करे रही है, तेरा और उड़ जुड़वाओगी। बाला कद्दे भी उल्टी शिक्षा कोन देना बेरा, तो भली लुगाई है। ओ, भली लुगाई। छड़े मारने छोड़ दो। मुंह में दांत नी, पेट में आंत नी, वाए जे साची बोले सै तो हे प्रभु, हे जगन्नाथ, ठा ले। मेरा तो कदे बुरा था कोनी। ए निशा, आजा। तू एक काम कर, खड़ा हो ले। जा, वाह, बाला बाट देखती पाओगी तेरी, खड़े हो जा। जा, जा। ले जाइए उस खातर की मैं। जा। खिचड़ी बनाई दे होगी बाजरे की मन तो। अरे वो तेरा चांद का टुकड़ा बाट देखा, जा तू। यो खीचड़ा इसे दरिया से। अर मन्नै नू लागै। देख ना समझाया जाता यो, या बन्नो आगी, या भी भाग जाएगी, इसने छोड़ के ना। बताइए रे, बताइए। भागवान। डट जा, डट जा। जा अपना काम कर। जा। कल इस मशीन का भी ढक्कन तोड़ दिया। याड़े के करन लाग रही है? किमे ना, इस मशीन ने इस बाथरूम में धरूंगी। ले, इसने तो मैं धरवा दूंगी। देख, बात तो मैं किमे और करण आई थी, फिर उड़ै देख्या उसने समझाण लाग रही। रसोई में काम लाग रही थी वा। कौन है? ए, इसकी बन्नो, मनीषा। फिर तेरे तै के कहवै थी? कहवै के थी? मका बेबे, तू रहण दे, हाथ जुड़वा ले म्हारे पै। तू अपने कमरे में ही रहा कर, कमरे में तै मत लिकड़ा कर। नू बोली, ना दीदी, यो इब तो ना मेरा फर्ज है, काम मैं करा करूंगी घर का, अर वो किमे कहवेगा तो मैं आप देख लूं। बोलण तै तो ठीक ए लागी मन्नै। हाय, या बात तो मेरे तै भी कहवै थी। मैं तो उड़ै घेर में झाड़ू काढूं थी, उड़ै आगी थी। बोल्या, दीदी मैं काढूं झाड़ू, सारा काम मैं कर लूंगी, थाम तो मेरे तै बड्डे हो अर मैं थारे तै छोटी हूँ, तो सारा काम मैं अपना आप संभाल लूंगी। मन्नै तो उसकी बात भी इसा लाग्या कि या तो ठीक ठाक है। या तो ठीक ठाक लागी मन्नै भी। फिर इसका के करां? खूंड का के करां? रोला तो इससे तो कहनी पड़ेगी बेबे, इससे ना तू ही सुधार सका, म्हारा तो बस का कोनी यो। या क्यूकर यो म्हारे तै बढ़िया तरियां रहण लाग जा, बोलण लाग जा। आए नू तो के म्हारे पां पै पां धरै है, बस उन्नू कहा करै ना कि वो बोले तो ले बैठे अर बोले डुबो दे। ते कितना नहीं, क्यों कर, पर या जुबान है ना, या जुबान है, या जुबान सब कुछ खराब करा रही है। जुबान खराब करा रही है, यो खराब को ना, किसने बोलण का ना बेरा। अब जुबान ने तो अटारी में चढ़ा दे और जुबान ने धरती में गेर दे। देख, तेरे ते एक बात बताऊं, देख कितने दिन हो गया आपां ने इसके साथ माथा मारते आणा, यो अपणा बल कोना ढल्या ने, तो फिर एक काम करां, आपां इसके बल ढल जावां। ढलना के है सुनीता? रहना तो इसके घर में है, देख लड़ाई झगड़े करके क्यों रवां? काढ, ढलना के है? ना, यो जिस तरह कहवै ना कही जागा, कह का के कोड ना हो जा। ए, आप ही क्यों बुरी बने? या आगी ना, या इसने आप सुधार देगी। हमने तो किमे कहने की जरूरत ना पड़े। या बात तो तू भी ठीक कहवै। आपां क्यों खामखा बुराई कट्ठी कर अपना सर फोड़न लाग रहे, अपना आप सुधार देगी या ये। ये सुधारेगी तो सुधर जाएगा, अर ना सुधरेगा तो बेबे म्हारा के लेवेगा, न्यारे हो जाएंगे। अरे तो तीनों भाई बराबर के हो रहे सैं। हाँ, पहले तो नू कहवां, अगर हमने न्यारे कर दे तो माँ बाबू आपां ने के कहवां, छोरा कुंवारा बैठा है, इसके ऊपर इसके ऊपर जला है, कदे खर्चा ना लाग जा, खर्चा तो बस दे जिब कहवां हमने न्यारे कर दे। इब तो तीनों भाई बराबर के हो गए, बस न्यारे हो जावांगे। तो बस और है सॉल्यूशन, ना तो ये किसे की फालतू सुननी, अर ना फालतू भड़क लेनी। बस फिर आपां भी खामखा बुरी बणां थे, किमे किमे कह कह के ना। यो दो बात कहवां था, आपां चार कहवां थी, आपां चार कहवां तो यो 10 गुणा। बोलण में तो देख कसर छोड़ ना राखी, सारी गलती कुलदीप की है। देख, इसने बोलणा कोनी आंदा कती भी। देख, बोलणा तो कोनी आता, पर सारी गलती कुलदीप की भी कोनी, गलती सै माँ की। अक उसने बोलणा ना सिखाया, अक भाभी तै क्यूकर बोल्या करे, अर अपने तै बड्डे तै क्यूकर बोल्या करे। वो तो जो मुंह में आवे है ना, कहा करे ना, बटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़े। ए बेबे, आवे अर फेंके है। गोसे गोसे कोना, कदे तो इस बरगी खत्ती वा भी लिकड़ आया करे। चल इब क्यों, ले, आगे तो धरवा दे इसने मशीन ने। खोल। चल ठा। यो काल है ना ढक्कन भी तोड़ दिया उसने छो में, मैं अपना आप धो लूंगा। धोए ले ना फिर नू कह। ले, आ गड़बड़ की। ओहो, आड़े सिकण लाग रही के? मैं सारा घर में टोया, बेरा कोनी कित बड़ रही मखा। के काम था मेरे तै? काम के हो था? तेरे बिना जी लग गया मेरा। हाँ, तो आगे तै लगाना सीख लो ना। मैं तुम्हारे घर ही जाऊंगी। के तुम छोड़ आओ, के मैं एकली चल जाऊं? इतनी घर ही ना थी, ओड़ जोड़ घर नए हुई होगी। मन्नै तो बेरा पाट गया, सारी कमी है थारी। थारे घर के तो जमा एक नंबर के हैं, किसे में कोई कमी कोनी। सारे राजी खुशी बोले भी हैं, बतलावें भी हैं, ढंग तै रहवें भी हैं, पर थामी सारा गेल एड़े रखो ना तो कोई ना बोले थारे तै। वो तेरा भला हो जा। अच्छा, बात उरे ती पूछ गई के? तेरे भी कान भर दिए क्यों ना? कान कोनी भरे। मैं ना छोटी बालक ना हूँ कि मन्ने क्यां का ज्ञान कोनी है, क्यां का बेरा कोनी। मन्ने भी सब किमे दिखे है, सब किमे समझ में आवे है। सारी गलती थारी हो रही है। जे थामी बना के रखो ना तो कोई बुरा कोनी। बनाण जोगे सै कोनी, कित्ते बनाऊं उनके लिए मैं? थम आराम तै बोलो, और जब फिर आराम तै नहीं बोलना नहीं है तो मैं इनकी गलती मानू भी। तन्ने नू बेरा के, मन्ने कती भी अकड़ पसंद कोनी। हाँ, तो कौन करे अकड़? कोई करे भी है? वे करे है, मेरे पे सुनेंगे दो चार ही में। इस घर में ऐसा तो कोई माणस ना है जिसमें अकड़ हो। सारे राजी बोले हैं, प्यार तै बोलण लाग रहे, घर परिवार रहण लाग रहे, उससे फालतू क्या चाहिए? अरे वे तेरे आगे बोला है, मेरे तो बूझ गई देख। ऊपर क्या था इब? मैं खुद सुन के नीचे आ गई, आखिर में तम चुप नहीं होए। मुझे देख लो कि हाँ, माँ बाबू हैं थारे, भाई भाभी हैं। बैठ तो जा, कित जाओगी बात? मैं म्हारे घरे जाऊंगी, बात या है। घरा कित्ते कोन जाना, यो घर है, ठीक सै। जै थम इस घर में मिलजुल कर रहोगे तो मैं इस घर में रहूंगी, नहीं तो मैं एक मिनट नहीं रहंदी। ठीक सै, जब मैं हाथ जोड़ लूंगा, मैं उनके पाँव पकड़ लूंगा, कोनी छोटा बाप का हूँ, ठीक सै। पैर पकड़ने की तो मैं कहती कोनी। वे भी क्यों? सिर्फ तेरा कारण। तो मैं शाणा पैर पकड़न की ना कहंदी कि उनके जाके पैर पकड़ तू। मैं सिर्फ नू चाहूँ कि तू राजी बोल, उन गेल मीठा बोल, मिलजुल कर रह। आखिर में घर परिवार है, काम तेरे यो आणा है, दुनियादारी काम ना आवे तेरे। ठीक सै भागवान, तू कहो तो मान लूंगा, ना तो ना मैं उनने देख के राजी कोनी था, ठीक सै। इस बात का मन्ने बेरा है, पर थम नू तो देखो, और किसके गेल बोलोगे, और कौन है? जड्डा हो रहा, किसा तौलिया सुखा रखा, मैं तो यो ओढ़ ल्यूं। मन्ने लागै थम ना भी बालक बुद्धि वाले काम कर रहे हो। बालक बुद्धि वाला कोनी, तन्ने बेरा यार, ठंड कितनी हो जाए सांझ के टाइम पर। मैं मानू हूँ कि हाँ भाई, थारी इन गेल ना बनती, होया करे परिवार में कि हाँ भाई ना बनया करे, लड़ाई रबदा हो जाया करे, और सब जाणा भी चाहिए। ठीक सै, सारी बातां छोड़, सौ बातां एक बात बता, मन्ने उनके पां पकड़ने हैं के हाथ जोड़ने हैं, मन्ने के कहनी है, मैं जो तू कहोगी वो कर लूंगा मैं। थमने इनमें तो कुछ नहीं करना, थमने बस प्यार तै बोलना है और जाकर कहना है, जो मेरे तै गलती होगी मैं उसी गलती मानू, मन्ने माफ करो, लेकिन हाँ, आगे तै मैं थारे तै कदे लड़ाई नहीं करूँ, कदे अनाप शनाप नहीं बोलूँ, कदे थारे तै उल्टा जवाब नहीं दूँ। बस इतनी सी बात सुनो। हाँ, थम मेरी भाभी हो, मैं थारा देवर हूँ, जुकर भाई और सारे लोग रहा करें ना, उस तरह मैं थारे गेल रहूंगा। ठीक सै, तो कह दूंगा, आजा। चलो। तो आ तो जा तू। हाँ, चलो फिर। इन टिंगरां ने भी साइकिल का कबाड़ कर दिया, इसमें किमे हवा, तेल पानी दे। बाबू, मेरी माँ कित गई? तेरी माँ मैं गोद में गाड़ दिया। माए, भाई। के हो गया? बिजली पड़ गई के? भाभी। ओहो हो। देख ले माई, मैं सारां ने बुलाऊं जिब कोई भी कोनी आण लाग रहा। अरे तो फिर और आने जा, क्यां खातर बुलाओ, मैं खा सूं तने। खाओ तो कोनी बाबू। फिर? बुलाओ, के बात होगी? कोई तन्ने के कह दिया? हमने तो किमे कही कोनी बाबू, म्हारी कोई अरे हमने तो तेरी बहू तै भी किमे ना कही, कान भरण की भी कोनी कही, हम तो बल्कि नू कहवां थे, बेबे तू आराम कर रह, हम आप कर तो भाभी, मैं कद कहूँ थमने किमे कही? किमे तो नहीं कह दी है इसकी, यो नू सिंह रख रहे। किसे ने किमे कोनी कही। दोबारा बोलिए। एक मिनट। भाभी जी। हैं? हैं? जी भाभी जी। अरे, ये बात किमे सुपना हा लागे है। तेरे मुंह तै भाभी जी। हाँ बेटा। पी के तो ना आ रहा है? हाँ। अरे जीजी, तुम सुन। कदे भी कोनी पीऊं मैं तो, पी। सुपना तो नहीं देख रहे कड़े, नींद में तो नहीं। गंठे ही बास और तो क्या ही कोनी आंदी भाई, गंठे कह रहा है। हाँ। अरे, हैं? हाँ। चुप करके थम बातां ना गोल गोल ना घुमाओ, देख म्हारा सिर बता दे, पहली बार इसके मुंह तै भाभी सुनी हमने। ना, यो ही लाग जाएगा बक्कन है। देख स्याणी, जो हो लिया उसने भूल जाओ, ठीक सै? वो एक बुरा सपना समझ के टाल दो, और जो मेरे तै गलती हुई, मैं वो गलती मानू हूँ, मन्ने अपना भाई, देवर, बेटा समझ के माफ कर दो, ठीक सै? अरे। यो चांद किन्ने निकड़या रे? माँ, ये बात है ना, ये सारा गेल मिलजुल के रहेंगे, किसी गेल कोई लड़ाई नहीं करेंगे। और आज तै आगे कदे भी कोई गलती कोनी हो। अरे फिर या बात बनी क्यूकर, नू तो बता दो, समझ में कुकर आई। अच्छा, चाबी भर दी के? बताइए। ना जीजी, इसा तो कुछ ना है। और वो कह्या करे ना बड्डे स्याणे कि प्यार तै समझा दे ना, उस बरगा समझाणा ना होया करे। बस मन्ने भी इनते प्यार तै समझाया है। चोखा बेबे, तू ही सही, जो तेरा प्यार तै समझाण तै समझ तो गया, नहीं तो हम तो प्यार तै समझाते समझाते थक गए थे। म्हारी छोड़ माँ, तू अपने बेटे तै प्यार तै कोनी समझावै थी, प्यार ना करे थी इससे। ए, डट जा ने। पहला तो नू सुणाओ थे तम, इब ये मसां तो गाड़ी पटरी पर आई सै, इब नू सुणान लग जाओ। मन्ने बेरा पाट गया, इस घर में बड्डा स्याणा या सै। अच्छा। हाँ। ना, ना जेठ जी, इसा तो कुछ कोनी। अजी जी, मन्ने थारे तै कही थी ना कि मन्ने थोड़ा टाइम दो, मैं इस घर में सब किमे ठीक कर दूंगी। अर वो काम बन गया। अर माँ, एक बात लगा तू, अगर या भी इसे बरगी हो जा रे, तो इस घर के ना ऊँट मटीले होंदे देर नहीं लागा रे। इब या देख ले, तू अपना समझदार आ गई ना, तो यो घर बस्या का बस्या रह गया। और इसका भी समझ में आ गई, म्हारी तो बात समझ में आई कोनी इसका। ए, थारी करता हो थी, मैं इसका आगे रो रो के तिकली रे बेटा, सुधर जा, सुधर जा। अरे ओन करे, प्यार तै रोण की जरूरत कोनी थी, प्यार तै समझाण की जरूरत थी, जो इस बहू ने समझाया। बाबू, माँ ने तो कदे प्यार तै समझाया ही कोना, इसकी बात सारी ना चुपचाप सुनी जाया करदी, गोलू मोलू, गोलू मोलू, तेरा अरे। गोलू मोलू जीजी, किधर दिया? जीजी, अच्छा। इब तो चुप हो जाओ, इब तो राजी खुशी रह लो। अबे रे, के बात थी, यो थारे तै डरया करदा। हैं? ए, या गलतफहमी, तेरे डरया ना करता, यो लुगाइयां की ना हमारे गैल बराबर लड़या करता। मन्ने भी तन्नू कही नहीं कि तुम चालो जीजी, तो प्यार तै बात करो, ना वो मेरे गेल घुलेंगी, मेरे गेल घुलेंगी। मैं कहा पागल थोड़ी ना वे कि हाँ भी बिना बात उल्टा जोर कोतवाल को डांटे, हाँ। वाह, बात होई, गलती भी खुद करे और कमी भी खुद दूसरे में काढे। चलो, इब किमे ना मीठा बनावांगे, खुशी का दिन आज तू ही बनावेगी, आज सुधरया तेरा आदमी। चाहे किमे भी बात हो, माँ मनीषा का पग फेर तो अच्छा सै, घर में सारे काम अच्छे होगे। या सही कहन लाग। माच की बठोरा ही, देख के राजी रही है। नहीं सुधरा है, मन्नू लगा है, यो तो सुधर गया, मेरी जूत बज जाएगा तारे के लिए, बता माँ, एक काम कर, तू कर दे काम ने। भाज जा। हाँ, फिर ना। तुम मेरा कसूर ना काढ़ियो। ना, तू चाहे गोडियां तार दे ले। हाँ। कदे मारण की सोच रही हो। ये तपवाओगे के बाबू ने? थामी ने। अरे नहीं। करो बात, मैं हलवा बना के लाऊं थारे खातर। जा बेटा, तू तो हलवा बना ले। तो क्या की सोच रही है माँ? बस ये घुलदे रहे ना मेरे गेली। हाँ, फिर? पर घुलना ही था, और के था? फिर लड़ ले तो। ना घुल्या करो। हाथ जोड़ पहले, नहीं छोरा न्यू कह हाथ जुड़वा ले, जोड़ ले। छोरे ने जोड़ दिए। कोई बात कोनी बाबू, गलती म्हारी दोनों की भी है, हम भी इतना ना समझ पाया करदे, यो लड़ा करदा ना, तो हम भी बराबर हो जाया करदे, म्हारे तो बालकां समान। देखो बेटा, एक मिनट बेटा, एक बात कहूंगा, न्यू कहा करे, कोई म्हारे बरगा नहीं होंदा है ना, उस पर की हो जाओ। जब तो घर में काम चल रहा है, जो दोनों थोक बराबर की हो जाएंगी, क्यूकर काम चल रहा? तो यही बात हुई ना बाबू, दोनों थोक बराबर के थे, गलती इसकी भी ना थी, गलती इतनी म्हारी भी है। बस तो इब घुलदे ही रहोगे के? देर आए दुरुस्त आए, सब किमे बढ़िया हो रहा है। वो हलवा बन गया, इसका अलग ही। ए माँ, इब क्यों मारे छोरा का, इब तो सुधर गया हो। इब सुधरण का नाका मारा है, सुधर क्यों गया? कई दिन में तेरा